लइका ससुरा करा रोज हरान हरान को के धइ दे संग रोज चढ़ाओ तन ऊपर पुआरा ए मर्द देखो ना हई रोज हम चाहते रोज ससुरा करा लइका गिरा देता रस मर्द तोहार मुंह हम सुखल देखा तनी ना ठीक है बा। ठीक है बा अच्छा आवे है ना बैठ के बतियावल जा अभी अब कह का कहता रह देखो ना हम बाहर कमाता नहीं इतना पैसा बैठावता नहीं घर कोनो कामो नहीं के भइल। हां अब पता नहीं के लागत पैसा हो का जाता। तू रह तारा हर तब बाह तू का जानता रे जे पैसा का होला का जाला देख ई सब हम जानता नहीं जितना पैसा तू भेजा तारा नु उ सारा पैसा बात कइले बा ससुरारी जमीन किने के आ उ तुरंत जहां जे तोहरा एगो कोनो बाल बच्चा भइल कि तुरंत उ अलगे क दी एगो काम कर तू अब बिहनही कहियो जे भैया तू संभारा अपन बाल बच्चा आ हम तोहरा में ना रहे इतने तेजस्वी लोग हैं ठीक बा कह के आकर खबर हमरा के दियो फिर एकरा बाद हम अगला बात तोहरा के बताएम जे का करब ठीक बा तो हम चलता नहीं बताएं ठीक बा चलो हां ए बाबू है ना सुन एगो बहुत जरूरी बात बा अब देख तू हां आवता नहीं अब तू गया बेटा अब तू गया देख तेरी औकात मैं दिखाता हूं तुझे आओ बैठ सबरवा का तोरा दुआरवा में हल्ला गुली सुन रहनिया हो अंदर कदी हल्ला गुली होता। हां हमर छोटका भाईवा नहीं है। हां तो ओकर बियाह भइले मने साल 1.5 साल होइए गई। हां आ जब से बियाह भइल ओकर मेहरारू आइल हिय हां तब से उ एगो रुपया नहीं खे दे। हां आ जे भी गांव के पट्टी पड़दार ओकरा से खाली कहत फिरता ये 20,000 का महीना देवे नी इनका के। हां आ सब ही खा पी जाता रहे अपना मेहरारू के दे देता रहे अपना लेकन फेकन में उठा देता रहे। हां आ हमरा के हुर पेटले रहता रहे जे खाली बाहरे रहो। हां वही खतरा वो अलगे होके खतरा हाला गुली करता। हां तू नहीं खा जाना हम जानता नहीं उ जितना पैसा कमाता नु सारा पैसा उ ससुरारी देता। तो अबे हम कहता नहीं जे रुपयावा का करता के ओकरा सारिन के बियाह तय भइल बा जानत रह तू। हां हमरा से कहत रहे आ हमरा से नहीं के कहले मोटरसाइकिल कीन के देवे के उहे कहले बा। अच्छा तो 1.5 लाख रुपया वही खतरा उ अभी बियाजो पर खोजताटे। अब हमरा समझ में आ गेल जे काहे खतरा एमे कइले बा। तो तू ओकरा के निकल जाता अलगे होता तो क दो तो हम तो यार बड़े उनका के चलता नहीं पदे अलगे हो जा। हां उनका के ढोई जिंदगी भलाई हां भलाई उहे बा में एकदम आजे हम उनका के हटा देते। तोहार लइका सियान हो गइल बा साल भर में हाथ पात दे दिए सन उ तो अभी लइका होई तो पोसी अंतिल पछड़ा जइए तू निकल गइल बा जल्दी कर लो